भई गे संगवारी हो, आजकल पानी तो रोज दिन बिटावत हे गा। कोई जानत हो पानी कब छोड़ही, तेला कमेंट करो, कमेंट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत हे आप सबो झन के नवा वीडियो मा। त संगवारी हो, लगभग 11 बजत हे अउ मैं ह छेरी मन ला ढील के लानत रहेंव। अउ ढीले से पहले तो मस्त घाम वाम सेके रिहिस, अउ अचानक पानी ह अंधियारिस अउ एदे रस्तच में भड़ाभड़ दे दिस पानी ह। अउ मोर छेरी मन वहा दे, वहा दे हमर छेरी मन पूरा ठुठर गे हे। हमला छैहा में खड़े होए के छांट, छैहा में खड़े होना नहीं है। आ, छत्ता उठाऊंगा। संगवारी हो, हमर वीडियो में पहली बार आए हो त चैनल ला सब्सक्राइब कर दो, और अगर वीडियो अच्छा लगही त एक लाइक जरूर करो संगवारी हो। भई गे संगवारी हो, आजकल पानी तो रोज दिन बिटावत हे गा। अउ देखो बादल घला नहीं हे, तब ले अतिक जोर जोर से पानी गिरत हे। चला हा देख सकत हो कैसे जोर जोर से गिरत हे, पूरा धान मन ला बर्बाद करत हे, रोज लुवत हे, रोज फिजावत हे। का दुख ला गोठियाबे संगवारी हो, पानी तो भई गे देख सकत हो कतिक जोर से गिरत हे। अउ ऐसे में तैं धान ला कैसे लुबे, धान ला लुबे ते घला फिज जाही, बर्बाद हो जाथे ओ घला तो। ज्यादा अब ओला फिजलो धान ला तो तैं भारा नहीं बांध सकस। भारा बांधे बर एक दू दिन सुखाए ला, झंझाए ला पड़थे, ओकर वजह से तभी बांधबे भारा। ऐसे बांध देबे ते वो पूरा जाग जही धान ह, फिजलो धान ह उसना जाथे अउ जल्दी जाग जाथे। त बांधबे तेहू खराबी, अउ नहीं बांधबे तेहू खराबी। अउ ये पानी ह आजकल रोज दिन गिरत हे, काली नहीं गिरिस त आज एदे शुरू हो गे बिहने बिहने ले। अब मैं आ रहे हूँ छेरी चरा, सुबह सुबह छेरी ढीले, जस्ट छेरी मन लाने हूँ। अब इधर 10-11 बजने वाला है, अउ एदे पानी ह शुरू हो गे। अब मोर छेरी मन ओदे रुख छाँव में ठाड़े हे, घाम तो सेके रहा है बिहने बिहने। त वही भोरहा में ढील पारे हूँ, ते दे लानते बाहर पानी ह शुरू हो गे। एदे मोर पीछे देख सकत हव, कतिक पानी ह गिरत हे, अउ कब छोड़ही ते। कोई जानत हो पानी कब छोड़ही, तेला कमेंट करो, कमेंट करके बताओ तो संगवारी हो, पानी कब छोड़ही, तहन हमन हमर घर के धान ला लुई के चालू करबो।